जोहार, नीम एरा लगदर। नीम एरा लगदर। एम बरचका रहचकम करम बोहबा, करम विसर्जन नना और अक्कु एड़पा किर्रा लगदम। पहें निमन एदना गही प्रयास ननालदम कि एम एवंदा बग्गे आलम बरचका रहचकम और नीम ढेर बग्गे रअदम। पेल्लर जोंख़र अयंग बंगर होरमर दिम बरचका रहचर और एरा ओंगदर। ओन घुमरा निमन एदआ हूँ लगदन। डहरे डहरे होरमर अक्कु एड़पा तरा गुड़ियारर और इन्ना करम गही विशेष खुशी गही उल्ला रहचा और बड़ी उल्लास रहचा। तो ई करमन एकासे सेलिब्रेट नंजर ईर गने अख़ोत नाम ओन्टा ओन्टा नामे और परिचय तेंगते हुए ईर तेंगोर कि इन्ना एकासे लग्गिया करम। तो मेनोत ईर गने नामे पहले तेंगोर और फिर एंग्है नामे सुषमा खलखो। इन्ना एम करम नला लक्कम। पता नहीं का बोलिए। करम नला गे एक महीना ती पहले से तैयारी। ओन महीना ती आगे ती तैयारी नना लक्कम और माखा माखा हूँ नला काला लक्कम। और इन्ना हुरमी पूरा माखा नला लक्कम अदिगी। इन्ना पैरी नलकम, पैरी ती पुतवारी गूटी। और अक्कुन करम बोहबा के ले बरआ लगदम एड़पा। हाँ, तो बहुत खुशी लग्गिया मला। तो बहुत बढ़िया लग्गिया। कुँड़ुख़ बोलो ना जानियो। हाँ, तो ईरकर नीम और मेंजकर करम गही खुशी, करम तो अक्कु बोहारा तो मुंजरा हूँ करम पहें अदिगही उल्लास रई। नीम एरा ओंगदर, एंग्है ओन्टा यारस हूँ रअदस। नामे बआ यार, एन्दर नामे? एंग्है नामे संदीप उराँव हिके। इन्ना करम बहुत जोर से बीचका दबे, सुपट मजा लग्गी रई इन्ना। हाँ। तो करम गही खुशी नीम एरा ओंगदर और ख़ोख़ा अक्कुन हूँ पाड़नुम बीचनुम दिम बरआलनर। आ करम गही बीचका और आ करम गही बीचका गही नशा अक्कुन हूँ आर गही मुंजरा और अक्कुन तो मा दिम मुंजरो, अक्कुन भादो एकादशी महीना रई तब तक मा मुंजरो। और एरा ओंगदर ढेर बग्गे बहिन बगर केरका चर। और एरा ओंगदर ख़ेस्से ख़ल्ले हरा भरा लग्गा लगी। बहुत करम गही खुशी रई। और कुछ आलर अग्गु अरर हूँ केरर। एम ख़ोख़ा हूँ मलकम, पहें मझी नुम रअदम। हाँ। और हूँ भाई बगर रअनर निमन एदोन। और आर गने कछनखरतोन हूँ। हाँ, बा। जय धरम होरमारिन। इन्ना करम गही रंजीत भाई तेंगा। करम गही इन्ना गरम हो रहा देखा। मला रहा दे। मतलब जो भी बा। इन्ना करम गही शुभ अवसर पर एम विसर्जन नना केरकम, अदी गही शुभ अवसर पर रमुदास इजु संगेम नलकम ढिक्कम जे भी नंजकम जो भी ओनकम ओक्कम गुट्ठी तो अक्कुन विसर्जन नना के एड़पा कालदम नगद। और उसके बाद ऐसा कौन? अच्छा तो बाल दे बा, आगे बा, जो भी बअना रई। होरमार मइय्याँ गर, बहिन गर, दीदी गर, होरमार एड़पा एरंग उन्नर, होरमार। एदा सिया। हाँ। विसर्जन नना की एड़पा होरमार कालदम। और कुछ मला ना डेट मंजा जे भी अक्कुन तो मैं पर यूट्यूब में डालो वीडियो गुट्ठी लगे के बढ़िया से और एम्है सपोर्ट ननके और जे भी लाइक गुट्ठी लगे, कमेंट गुट्ठी लगे बढ़िया से। अन्नी और निमन तेंगा बेद्दोन एन कि इन्ना जगह जगह पर आधुनिकता गही नामे चिअर होरमर ढोल मांदर और अपने ती मान पाड़र बेचर आलर डिस्को डांसर गही डीजे गही प्रयोग नन्नर। पहें एम्है गुस्ता करम तेंगा बेद्दोन निमन कि एम खूब मांदर झांझ और नगाड़ा गही ताल नू ताल मिलबअर पाड़कम बीचकम और फिर विसर्जन मंजा। इदी गही विषय नू एन्देर बअदस भइयोसिन अख़ोत कि एन्देर सोचदस आस, नाम एकासे नंजकत आद सही रई कि अक्कुन ता बेड़ा नू मना लगी आद सही रई? एम्है पुरखर गही आलर और एम्है पद्दन ती रीति रिवाज रई जे भी रई, एम्है ढोक नगड़ा नम चल रई, ढाक नगड़ा जे भी रई, बाजा गुट्ठी डीजे गुट्ठी मल मंगबदम। और पेल्लर हूँ कानर, 8 रोज पहले कानर, 15 रोज पहले कानर, अदिक रिवाज नू नलदम गुट्ठी। और जे भी रीति रिवाज अपन डीजे गुट्ठी मल कादम अज्जु, जे बाजा गुट्ठी खरखी ढाक डम्मा अइय्यम एम खुश रअदम। और पद्दन एरोर की बाजा गुट्ठी ओन्दरनर, डीजे गुट्ठी मंगबनर, अइय्यन ती नलनर, अन्ने नू नम्है रीति रिवाज हूँ खराब मनो कालो। इसलिए अपना जे रीति रिवाज रई मला, अदिन चलना हिकई, होरमारिन, होरमारिन ज्यादा, मतलब, होर हाँ, तो भाईस ती अक्कत नाम बहुत अच्छा विचार रई और सही बात रई ना। आधुनिकता गही नामे नू अम्बना मल्ला अपन चीजन, अपन भाषन मल्ला अम्बना और अपन नलना तोकना पाड़नन मल्ला अम्बना और रिझ रांग ती करम नन्ना रई और नेकसा नेकसा नू मा भी नन्दर तो नीम हूँ अपन भाखा नू अपन नेगचार जो रई अदिन ले दे के करम धरम या फिर और एन्देरम हूँ परब त्योहार मनी हुरमिन दव लेखा ननोर एन्ने आशा और उम्मीद रई। आ दादा, मइय्या गरी ओन कत्था बात आने, मइय्या गरी। मइय्या गरी बात आने, बाचर। तो एन्दा बओन ता, एन्दा। एम्है जे भी हनी, जे भी रई, एम्है एन्दरा बअना दिन। करम। करम मला, मतलब, जे भी रई, बढ़िया बढ़िया वीडियो डालओम और नलओम। कुँड़ुख़ अपन भाखा नू, अपन जे भी भाखा रई, अदिन एदओम। अदिन बढ़िया से सब्सक्राइब ननके और लाइक ननके, बरना उल्ला नू और बढ़िया बढ़िया एम वीडियो निमा ले तइयोम। जय धरम। जय धरम। तो बड़ी अच्छा विचार होरमारिन जय धरम हूँ नंजा चिच्चस। और नामिस गही राचा भाईस गही नामे रंजीत उराँव, टाइटल इस गही खलखो हिकी। बहुत अच्छा सोच उइदस और सही बात रई, अपन भाषन मल्ला अम्बना, डंडिन मल्ला अम्बना, नम्है वाद्य यंत्रन मल्ला अम्बना, एन्ने लेखा सोच रई और आधुनिकता गही नामे नू डीजे बाजा और एन्ने लेखन मल्ला नम्है मझी नू सजना, तो बहुत अच्छा विचार रई। और एम अक्कु एड़पा अंड़सालदम। एन्देर एम कछनखरोर का नीम? और नीन कछनखरा एन्देर? कुँड़ुख़ बोला मना कौन? बोला मला कोई अन्नु कछनखरा। कुँड़ुख़ नीक देर कुँड़ुख़ बोला बल्लोय। तेकासे। एंग्है नामे बबीता तिर्की हिके। और एम करम परब मनबआ लक्कम तो बहुत अच्छा लग्गिया। और हुरमी तरा जो क्या बॉक्स रई इसन अन मलायन मान मुला। तो मान कछनखरा बेद्दा लगी। अच्छा, दवेम सोचा, दव कत्थन उइया। एरा ओंगदर नीम होरमर करम खूब बीचियर तो खड़दियर हूँ होय, औंगे एड़पा बरचर और अक्कु एड़पा गुसन उक्कनर। तो अम्मे होन का तुक्किया होय तो अम्मे गुट्ठी ओना लक्कनर तो कछनखरा बेद्दनर लीरगन कछनखरोत मला होले आगे बढ़रोत। तो एकासे लग्गिया दा इन्ना करम? इन्ना करम बहुत बढ़िया लग्गिया। चेंप पुइया, चेंप झाड़ी हूँ मान पुइया, झाड़ी मा बरचा। बड़ा दव लग्गिया, बड़ा दव ले से बीचियर नलियर। करम जे खाड़ नू बोभार की बरचकम, बरआलदम, दरा डहरे नू कोरचकम, आयो बाबर चिच्चर, उनुम गिलास, झारा अम्मे चिच्चर, अदिन ओनालदम, दव लेखा। झरा अम्म हिके कि ठका लेला? ना, झरा अम्म गा मल्ला, तो मा नन्दम। आयो बाबर हूँ ओक्कर रअनर, बगतर हिकनर, मा नन्दम, एन हूँ मा नन्दन ख़द्दन एन्देर ओनोन। ख़ने स्प्राइट ख़ेंदर का दिन मुन्नालदम, उन्नुम गिलास तुन्दा तुन्दा। दव लेखा। हाँ, तो गलत अमके सोचा, सही बात रई। झरा तो बस नेग नियम गही कि नम्है और अन्ने ओन्ना हूँ मल्ला। तो अम्म ओनका तुक्किया होई औंगे बरचर और ओन पतिन ओक्कर की आराम हूँ ननालनर और ठंडा ओना लगनर। नर की कुँड़ुख़र अरखी झरा ओनर की पूरा लिंड्रकर रअनर, लेकिन अन्ने एन्दरा हूँ मल्ला, नेग नियम के लिए तनिकुन चिअना मनी, पुरखर चिअनुम बरचका रअनर, से ले अदिन अगर मा ननालदम होले हूँ दव मल मनी, बन्नन तिगा ख़ेना में कने हूँ बनी, मगर आ चीजन हूँ नंगा गे जिंदा उइना के लिए अदी करने एम्है समाज नू आलर ख़ोंड़रनर, अन्ने चलते ई चीजन नन्ना मनी। और मला होले बआ ख़ने अरखी झरा गा ऐसे ओन्नन लगभग लगभग अम्बियर दिम चिच्चर और अम्बा गे लक्कर रअनर तनी मनी ओन्नोर, ओन्नर, मान ओन्नर से हूँ बात मला, लेकिन अक्का लुकाय छुपाय के भर मनी, अन्ने एकदम पहले जमाना लिया से लेके खुलेआम मान मनी। हाँ, तो सही बातन तिंगियस कि नाम सोचदत कि नम्है मझी नू बहुत सारा बुराई रई, अरखी झरा गही नशा नू नम्है आलर लेटरकन रन्ने कत्था मल्ला। आलर जागरूकता बरआ लगी, अक्कु धरम करम गही प्रति आलर गही जागरूकता मना लगी। इन्ना अरखी झरन अम्बलनर आलर और दव उज्जना बिज्जना गही डहरेन, दव उज्जना बिज्जना गही डहरेन नू एका लगनर और इन्ना एम निम्है मझी नू करम हूँ एदोम कि एकासे मनबचकम अदिन। एदोम एन्दरा मतलब आ वीडियो अलग से निमा एरा लखरो, एन बस ई वीडियोन अक्कुन निमन करम बोबा के बरआलदन तो अदिन बस एदा लक्कदन। तो और हूँ अख़आ बेद्दोत इन्ना करम गही खुशी एवंदा बग्गे रई, अक्कुन हूँ लग्गी खुशी तो रई दिम होई। तो अख़ोत कि एन्दरा इन्ना करम मनबचर तो अदिन एकासे इन्ना घोखनर, इन्ना ता करमन एकाने अदिन रिझ खुशी एकासे नंजर अदिन अख़ोत ना। संजय, तो अन्ने लंगी बेचा कर उसको जो का। इन्ना नम्है परब रहचा, इन्ना एका दव ले इन्ना ख़द्दे ख़र्रा ता आयो बाबर ती इन्ना बीचका ते इन्ना और दव ले कुना इन्ना रिझ ढांग नंजका ते और नम्है परबन इन्ना बितबाचकात और राजी खुशी से इन्ना बोहबाचकात और इसन बरआ की अक्कु दव लेखा हड़िया दरू होना लगदत। अक्कु खड़दकत ख़ने मकले एरा गे एवंदा दव ले खुशी लग्गिया। एवंदा माय छउवा ख़द्दे ख़र्रा ते इन्ना हुरमत इन्ना बीचकात ख़ने एवंदा रिझ लग्गिया। और नम्है ओन पत्ती नू बीचकात और नम्है समाज नू एन्नेम नन्ना चाहिए। इन्ना छोटे मोटे ख़द्दारिन होरमारिन सिखबओत इन्ना छोटका छोटका ख़द्दर एवका कोड़े बीचियर और रिझ ढांग नंजकात अन्नेम होरमी उल्ला नमा गे रिझ ढांग ननोत और एन्नेम बेचोत, एन्नेम नलोत इन्ना नम्है जिंदा गुटी नम्है बेचना नलना नम्है हिकौ। और होरमारिन इवंदम बआ किरेन एंग्है कत्थन मुंजा लगदन। हाँ, तो सही बातन बाचा। इन्ना होरमत नाम संगेम बीचकत पढ़कत ख़द्दारिन हूँ लेले देले केरकत ताकि आर हूँ सिखरआ ओंगोर। और बअनर हूँ नमन कि जे नाची से बाची बअनर, सही बात रई। आदिवासी गही पहचान आद हूँ हिकी, भाषा अपन अड्डा नू रई, भाषा नम्है पहचान हिकी। और बअनर हूँ का सही बात रई, जे नाची से बाची, नमन नलना तोकना गही हूँ चाड़ रई। तो बहुत अच्छा विचारन उइयर और फिर आगे आगे निमन एदालदन। हाँ, तो अक्कुन और अख़ोत कि इन्नन ता करम गही खुशी ए बग्गे रई, अदिन नाम अख़ोत आगे मेनोत। इन्ना नम्है पुरखर गही कमचका डंडी और नम्है परियन ता इन्ना एकासे पीढ़ी नू इन्ना करम डंडी जोड़चर और नम्है आलर अदिन याद ननर की इन्ना अखड़ा नू इन्ना आयो बाबा मिलरअर की छोटे मोटे इन्ना भैया बहिनर मिलरअर की एकजुट मलर की इन्ना अक्का दव लेम करम बीचकम और इन्ना राजी नू इन्ना करम परब लेखर नम्है त्योहार एकसन मल्ला आ लेखर नम्है आलर नम्है डंडीन इन्ना करमन एकासे इन्ना मनअर की इन्ना परब त्योहारन मनअर की इन्ना संगे संगे इन्ना बेचा नालर की इन्ना दव लेखे एम इन्ना करमन बोबअर की इन्ना ई अड्डन ओक्कर की इन्ना आयो बाबा एकजुट मनर की इन्ना अपन इन्द्रा आदिम इन्ना खड़दका झुकनू, इन्ना एम ओना लक्करदम और दव लेखर इन्ना ई सब परबन नाम हँसी खुशी हुरमी तरा मनबोत, ताकि नम्है इन्ना समाज बढ़रो और नम्है इन्ना कुँड़ुख़ ख़ोंड़हा बछरो, आ लेखर नम्है डंडी भी इन्ना जोड़ोर इन्ना, आलर और इन्ना आगे बढ़रोर नम्है आलर इन्ना, आ लेखर इन्ना नम्है समाज एकासे इन्ना छिती छांद मना लगी नशा पानी नू इन्ना, अगर नम्है आलर इन्ना नशा पानी मल ओनोर होले, इन्ना नम्है आलर अकय दव इन्ना डांस भी एदोर और नम्है रीति रिवाज और जिनगी भर चलते रओ और इकला मल मुलख़ो और इन्ना नम्है आलर अरखी झरा ओनोर तो इन्ना डंडी नू मोदरोर और नम्है रीति रिवाज भी इन्ना बेड़ारो कालो। औंगे नाम इन्ना अरखी झरा नू ओन्ना काम ननोत होले नम्है परब दव लेखे इन्ना बितो और ख़द्द ख़र्रन इन्ना दव लेखर इन्ना सिखबअर की इन्ना आगे बढ़बओत। इन्दा बार की जय। गड़ा मंजकन बोल। हाँ, तो ओन्टा संदेश गही रूप नू मल ओन्ना मोख़ना गही विषय नू बाचस। हाँ, तो करम बीचकम हूँ, बोबचकम हूँ और बरचकम। पहें बरचका ख़ोख़ा हूँ निम्है मझी नू ओन्टा डंडी मेंदरता बेद्दालदस ओन्टा बबस, तो आस गही इस्ती डंडी मेनोत नाम। ए देबे लक्ष्मी देबे नैनी काजरा, नैनी का, कुँड़ुख़ नू इदगा सादन, इदगा सादन मंजा। इसलो बंद नना। आर चार्जर के मशीन भी ननो। सटवा, सटवा। एक इंद्रन जो डंडी बहुत सारा रई, एकदम पाड़ा, कोई दिक्कत नहीं। ओन्दे इदिना कोए भला बेचेना, ए ख़दने किदा किदा बीजो बारे बेचाबा। अरे नाय भाई ख़दने किदा किदा बीजो बारी बेचाबारन। ए चाले मंदरिया धीरे में को हरे हरे। ए आय दिना कोय भला बेचना ख़दने किदा किदा बीजो बारे बेचाबार नय बा ख़दने किदा किदा बीजो बारे बेचाबार न। ए चाले मंदरिया धीरे में कोय हरे, ए हरे, हाँ। ए जोड़ी जोंख़ा, ए जोरंग जूटा बेचेना, ए जोड़ी जोंख़ा, जोरंग जूटा बेचेना, ए नंदोर बेचा पोल्ला ने बे नंदोल नाला पोल्ला ने चाले मंदरिया धीरे कोय हरे हरे। ए आय जोड़ी ई जोंख़ा, ए जोरंग जूटा बेचेना, ए जोड़ी जोंख़ा, जोरंग जूटा बेचेना, ए ओन्दोल हूँ बेचा पोल्ला ने, ए ओन्दोल हूँ नाला पोल्ला ने चाले मंदरिया धीरे में को हरे, ए हरे, ए आय जोड़ी भाया ए कोड़ा राजी केरा, ए जोड़ी भाया ए कोड़ा राजी केरा, ए ओन्दोल बेचा पोल्ला ने बे नंदोल नाला पोल्ला चाले मंदरिया धीरे में कोय हरे, ए हरे, हाँ, ए जोड़ी भाई। आसे कोड़ा राजी केर आसे जुड़ी, भयो आसे कोड़ा राजी केर आसे चंदर बेचा पोला ने बाए नंदो, ओला नाला पोला ने चाले मंदरिया धीरे को हरे हरे ए हाँ, ले तेड़ थेम्बे ख़दा एंग्है दइया गो, ले तेड़ थेम्बे ख़दा एंग्है दइया गो, योन्दोल बेचा पोला ने बाए नंदो, नाला पोल चाले मंदरिया धीरे को हरे हरे हाँ, ले तेड़ थेम्बे ख़दा एंग्है दइया गो, ले तेड़ थेम्बे ख़दा एंग्है दइया गो, योन्दोल हूँ बेचा पोला ने बाए योन्दोल हूँ नाला पोल चाले मंदरिया धीरे को हरे हरे ए हाँ, जोड़ी ओन्दे कोई बारी को ख़दा एंगन पाके, ओन्दे कोई बारी को ख़दा एंगन पाके, ओन्दोल बेचा। तो मेंजकर डंडी नीम करम डंडी, जब खेल खरखी मला अखड़ा नू, तो मानिम खेड्डे एड़पा नू रअनर अन्नु थिरकिरआ हेलरई होई और अखड़ा काना के लिए मजबूर मन्नर आलर। तो बहुत अच्छा डंडी पाड़ियर और बाचर डंडी नू तिंगियर हूँ कु मेंजकर नीम। ओन्दे कोई बारे कोई ख़द्द एंग्है पाके, एन्ने लेखा जब एकासे ओन्टा पेल्लो गे बेचा तुक्कना चलते आद एकासे बई कि एंग्है ख़द्दन तो धरए चे नुन्दुल हूँ बेचा पोल्लन। तो एन्ने लेखे रई बात और डंडी नू रासी एन्ने रई कि डंडी नू पाड़ा बेचा हेलरनर होले डंडी नू आलर उंखनर कानर और डंडी मुंजरा मा हेलरई। तो बहुत अच्छा डंडी मेंजकर और ई वीडियो न इसानुम रोकालदन और होरमारिन ओंगोन जय धरम और राजी करम गही होरमारिन जय करम।